दँय्‌दसं थें थुगुसी नं दिल्लागा अमय् खुन्हु कोटवारलय् वनाः करुणामययात कयाहःगु खः। दच्छिया निक्वः वैशाख महिना द्यः रथय् तयेत छकः व असार महिनाया दिल्ला अमय्‌बलय् छकः कोटवारलय् वनाः करुणामय काः वनेमाःगु परम्परा न्ह्यानाच्वंगु दु। दिल्लां काः वनेगु जुयाः थुगु इलय् करुणामय काः वनेगुयात दिल्लाद्यः काः वनेगु धकाः नं धाइगु खः। कोटवारलय् वनाः थुगुसी द्यः काः वंपिं मचा गुर्जु पुण्यराज बज्राचार्य, द्यः पालापान्जु हेमवज्र बज्राचार्य, मलिनी लिज्जा मलि व काजीलाल महर्जन सुवाः। वय्‌कःपिन्सं न्यान्हु न्ह्यःनिसें नीसी यानाः अपसं च्वनाः शुक्रबार वनाः चाच्वं वनाः कोटवार दहया खुसि द्यः लानाः शनिबाः खुन्हु तिनि बुंगय् थ्यंके हःगु खः। द्यः काः वनीबलय् कोटवारलय् थ्यनीथें च्वंकाः कलश ज्वनाः वइपिं पान्जु व मलिनी नं अनया खुसि नी याना वनी। नी यानाः ख्वाः सिला वने धुंकाःनिसें द्यः कयाः थासय् मथ्यंकूतले वय्‌कःपिन्त सुनानं थी मज्यू। द्यः लानाः कलश गर्भय् तयाः हःपिं मलिनी लिजा मलि व पान्जु हेमवज्र बज्राचार्य निम्हय्‌सियां कोटवारलय् च्वंगु खुसि कलशय् द्यः लानाः लाकां तकं म्हन्यासे अनंनिसें न्यासि वयाः हे बुंगय् तक द्यः थ्यंके हःगु खः। 16 दँ न्ह्यः नेपाल मण्डलय् 12 दँ तक वा मवयाः हाहाकार जुयाच्वंबलय् येँया गुर्जु बन्धुदत्त बज्राचार्य, ख्वपया जुजु नरेन्द्र देव व यलया भलिया ललित ज्यापु स्वम्ह वनाः कामारु कामाक्षी वनाः लाखय् लसिं तयेत छले यानाः बुंगद्यःयात थन हःगु खः। नेपाल मण्डल हयाच्वंगु धइगु खँ सियाः बुंगद्यःया मां व लाखय् लसिंतय्‌सं लिना हःगु खः। लाखय् लसिंतपाखें बुंगद्यःयात छले यायेत तन्त्र विद्या निपुणम्ह बन्धुदत्त गुर्जुं बुंगद्यःया म्ह जक अन हे त्वःताः बुंगद्यःया हंस भम्बःया रूपयात तन्त्रं साधना यानाः कलशय् तया हःगु खः। अथे नं लाखय् लसिंतय्‌सं मत्वःतूगुलिं बन्धुदत्तं ज्वनावःगु कलशय् दुने च्वंम्ह भम्बःरूपी करुणामय दुगु कलशयात ललित ज्यापुया म्ह्याय् मलिनीया गर्भय् तयाः प्वाथय् दुम्ह धकाः सुचुका हःगु धइगु जनविश्वास दु। उकिं थ्व हे खँयात नालाः थौं तकं कोटवालं निगः कलशय् द्यः लानाः मलिनी नं छगः व पान्जुं छगः ज्वना वइगु खःसा थौंकन्हय् भम्बःया प्रतीककथं गुर्जुं मन्त्र साधना यानाः शंखय् दाफुसां तयाः खुसि त्वःतीगु खः। अले व हे दाफुसां लानाः कलशय् तया हइगु खः। कलशय् द्यः लाना हये धुंकाः कलशय् साधना यानाः पुजापाठ नं याइ। व धुंकाः अपसं च्वनाच्वंपिं न्याम्हय्‌सित नं पालं याकी। पालं याकीबलय् नं ताय्, धौ व केरा जक तयाः पालं याकीगु खःसा मेपिं दक्वसित धाःसा सीकाबू नं याकी। अनया लँ स्यनाच्वंगु व वा वयाच्वंगुलिं ध्याचः जुयाच्वंगु व ल्वहं, अपाः, कं, ग्राभिलं यानाः न्यासि वनेत तसकं थाकूगु खः। थुगुसी द्यः कयाः वःबलय् तसकं निभाः नं त्वयाः झन हे थाकूगु अनुभव वय्‌कःपिन्सं यानादीगु दु। अथेसां थःगु परम्परा व संस्कृति अले धर्मया रक्षाया निंतिं वय्‌कःपिं छति हे उसि मचासे दँय्‌दसं थथे हे द्यः काः वनाच्वंगु दु। थज्याःगु दुःख सियाः अनंनिसें बुंगद्यःयात बिज्याके धुंकाः तिनि नेपाल मण्डलय् वयाः वा पी खंगु खः। वा पियाः अन्न सय्‌काः सहःकाल जूम्ह द्यः जुयाः बुंगद्यःयात सहःकालया द्यः नं धयावयाच्वंगु दु। कोटवाल तक वनाः द्यः काः वनेगु झ्वलय् त्यानु व थाकु मजू ला धकाः न्यनाबलय् पान्जु हेमवज्र बज्राचार्यजुं थाकु मजू धइगु लिसः बियादिल धाःसा नकतिनि 19 दँ तिनि दुम्ह लिजा मलिं धाःसा थःयात भतिचा थाकुयाच्वंगु दु धकाः न्हिलादिल। करुणामय बुंगय् थ्यंकाः थकालि नकिं नं लसकुस यानाः निम्हय्‌सितं दुकाये धुंकाः बुंगद्यःया देगलय् दुहां वनाः निम्हय्‌सिनं नं बुंगद्यःयात कलशय् ज्वनावःगु लः हाय्‌की। व धुंकाः मलिनीं नं द्यः भागि यानाः पुजा याइ। बुंगद्यःया देगःयात स्वचा चाःहिली। अनं लिपा हाकनं देगः न्ह्यःने होम याइ। होम याःथाय् अपसं च्वनाच्वंपिं दक्वसियां किगः तिनाच्वनी। पुजा सिधय्कीगु खः।